लेकिन लड़की मन ला देखो, हर क्षेत्र म आगे हे भाई लड़की मन। पढ़ाई लिखाई के देख, कदे कलेक्टर बन गे, कदे विधायक बन गे, कदे सरपंच बन गे। लड़की मन हर क्षेत्र म आगे हे। लड़की मन इतना आगे बढ़ गे, इतना आगे बढ़ गे, कई झन भागत ते मन वापस नहीं आ। इतना आगे बढ़ गे त सरकार घला कहत हे, "बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ।" खाली बेटीच मन ल बचाओ, का बेटा मन मर जाए? नहीं, एको झन सरकार तो कथिस हे बेटा मन ल बचाओ कहिके, इकर मन बर तो जगह जगह भट्ठी खोल दे, पियो, झपाओ, थुथराओ के। ए टूरा मन खतरा गाड़ी चलाथे, हाँ, आगू ल ठोके नहीं सके त पाछू टन ल ठोक देथे। हाँ? आजकल के डेट में देखबे नहीं, लड़की मन ह अब्बड़ पढ़त हे गा, त काकरो घर लड़की देखे ल जाबे नहीं, टूरा मन ल तब परेशानी। त काकरो घर लड़की देखे ल जाबे नहीं, हाँ, कतका पढ़थे तोर लड़का ह? अभी 8वीं फेल हे। नहीं, हमर गांव के तोर लइक लड़कीच नहीं हे। शरम कुढ़ाता हे। त ओ पाका पाका चुंदी वाला डोकरा मन तो ज्यादा सवाल पूछथे। लड़की देखे ल चल देबे नहीं, त डोकरा मन नहीं कइसे कही, "ले भाई, कदे हरे लड़का?" "ये दे हरे।" "तोर आँखी नहीं दिखत डोकरा?" "तिही हरस बाबू?" "हाँ।" "काय करथस बाबू?" "नहीं, गोल्लर असन किंजरत रथे।" डोकरा मन तो अगिया जाए के लइक सवाल पूछथे। "हाँ, के झन भाई हो जी?" "दू झन गा।" "दू झन?" त साले डोकरा एक झन ला पूछ देव का भी? दू झन तेला दू झन हे का? "हाँ, के एकड़ खेत हे जी?" "10 एकड़ हे।" "के ठन बोर हे?" "दू ठन हे।" "दे देव रे, 5-5 एकड़ पुरही, दे देव, दे देव।"